व्लॉग में। त कैसे हो संगवारी हो आप मन? मस्त हबो ना? मैं भी मस्त हबो। अउ अभी बजत हे 9 संगवारी हो, 9 बजने वाला है संगवारी हो। अउ मैं अभी नाश्ता बनात हूँ पोहा, देख सकथो आप मन, ये साइड आलू भुंजात हवे अउ ये साइड मोर पोहा रखाय संगवारी हो, देख सकथो आप मन ह। तो अभी मैं नाश्ता बनात हवों संगवारी हो, तो आप मन बने रहो ब्लॉग में। नाश्ता बनाए के बाद मिलथों आप मन ला। पोहा बन के रेडी हो गए हे, देख सकथो आप मन ह ये साइड। अउ अभी सब झन मैं धोहूँ, तो फिर आप मन बने रहो संगवारी हो ब्लॉग में। रेडी हो गए हो, देख सकथो आप मन ह। मोर बहिनी घलो ये साइड रेडी हो गए हवे। अउ अभी हमन जाथन पड़ोसी यहाँ पूजा में, तो आप मन बने रहो संगवारी हो। तो संगवारी हो, ये हरे पूजा घर, देख सकथो आप मन ह। अउ हमर घर से ज़्यादा दूर नहीं है, सिर्फ 5-6 कदम के दूरी में हावे। तो यही हरे पूजा घर। तो अभी हमन अंदर जावत हन संगवारी हो, पूजा चालू हो गए हेवे। त संगवारी हो, ये पूजा ल बोलथे चौका आरती। तो अभी चौका आरती चलत हे संगवारी हो, देख सकथो सब झन आरती करत हाबे। देख सकथो संगवारी हो, बड़े से दिया बनाए रथे आटा के, वही में आरती करथे। ओखर बाद मेहा अभी नारियल चढ़ाए बर जावत हूँ। देख सकथो आप मन, नारियल मेहा चढ़ात हाबो। मोर बहन नहीं जाओ बोलिस, त मैं बस गे रहेंव अकेला। तो संगवारी हो, अभी ना, मतलब चौका आरती ह समाप्त हो गए। तो अभी ना ये यहाँ पर जितना भी नारियल रखा है ना, ओला प्रसाद के लिए एक ही बार में सिल में फोड़ही। तो वो वीडियो में आप मन ला नहीं दिखा सकों संगवारी हो, काबर कि उतना टाइम में घर चले गए रहे हाबो। तो आप मन ह कंटिन्यू वीडियो में बन रहो। तो संगवारी हो, पूजा समाप्त हो गए हे अउ अभी तहन खाना पीना चलत हे, तो मैं भी खाना खाए बर आए हूँ। अउ ये साइड दीदी मन बैठे हावे, ओमन पोरसत हेवे। तो रात के 8 बज, 8:30 होने वाला है, देख सकथो आप मन घड़ी ला, 8:30 होने वाला है संगवारी हो। अउ अभी हमर घर खाना बनात हन हमन ह, का सब्जी बनात हो आप मन ला दिखात हो मैं ह। देख सकथो नवलगोल के सब्जी बनात हे संगवारी हो। तो संगवारी हो, मैं आज की वीडियो ला यहीं तक एंड करत हूँ। आशा करत हूँ आप मन ला अच्छा लगिस होही मोर वीडियो हो। छोटे से ही बनाए हो संगवारी हो, ज़्यादा लंबा नहीं करे हो। तो अच्छा लगिस होही तो लाइक कर दो संगवारी हो, चैनल में नया आए हो तो सब्सक्राइब कर दो। मिलते हैं नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए बाय बाय, जय जोहार, जय छत्तीसगढ़।